هلو اسلام عليڪم good evening and welcome to رنگن ڀري شام ود مي ڪرن مير. ڪهڙا حال آهن توهان جا؟ ٺيڪ ٺاڪ آهيو؟ سڀن کان پهريان ته منهنجي طرفان منهنجي پوري ٽيم جي طرفان توهان سڀنين کي جمعه مبارڪ ۽ جمعي جو بابرڪت ڏينهن توهان سڀنين کي جٿي جٿي به اسان جا مسلمان ڀائر ڀينر دنيا ۾ وسيل آهن سڀنين کي تمام گهڻو مبارڪ هجي. اڄ جي سيڊسٽ نيوز اها آهي ته توهان به ڏٺي هوندي ظاهر آ ائين ته ٿي نٿو سگهي ڇو ته اڄڪلهه سوشل ميڊيا به ايڪٽو آهي نيوز به تمام گهڻي ايڪٽو ٿي چڪي آهي. افسوس ٿيندو آ جڏهن اولاد جوان ٿي ڪري ۽ پنهنجي ماء پيء کي خوار ڪري انهن تي هٿ کڻي مطلب انهن جي لاء ته قيامت وارو ڏينهن ٿي ويو ڄڻ. مطلب هڪڙي اولاد پنهنجي ماء پيء کي ڪهڙي طريقي سان خوار ڪري ٿي، انهن تي پنهنجو زور آزمائي ٿي ۽ اڄ به صبح ساڻي نيوز ۾ ڪراچي جي هڪڙي علائقي گلشن اقبال ۾ هڪڙي اپارٽمينٽس ۾ اهو حادثو اڄ پيش آيو آهي ته هڪڙي پٽ پنهنجي پيء کي ماري قتل ڪري ڇڏيو ۽ ماء کي زخمي ڪري ڇڏيائين، ان جي ماء هاسپيٽلائيز آهي هينئر. مطلب اهي ڪهڙي اولاد آ، ڪهڙي قسم جي اولاد آ، ڇا انهن کي خدا جو ڪو خوف ڪونهي؟ مطلب توهان پنهنجي ماء پيء تي هٿ ڪيئن ٿا کڻي سگهو؟ مون کي اها شيء سمجهه ۾ نه ايندي آ، اهي اها ڪهڙي هڪڙي مطلب مان آن ايئر ويٺي آهيان، مان منهنجي وات مان هينئر جيڪو آهي نه ان جي لاء ڪجهه نڪري ويندو پر مان پنهنجو پاڻ تي ڏاڍو ڪنٽرول ڪري ويٺي آهيان. هو شايد قانون جي پهچ کان دور هجي پر الله جي پڪڙ ۾ جنهن ڏينهن هو انسان آيو نه هو تباهه ۽ برباد ٿي ويندو. منهنجي دعا آهي اها اڄ هن ڏينهن تي مان اها اڄ دعا ٿي ڪيان ته هو جلد سان جلد پڪڙجي ۽ ان کي سخت کان سخت سزا ڏني وڃي. هتي شايد هو بري به ٿي وڃي پر الله جي عدالت ۾ هن کي جيڪا سزا ملندي نه اها هن کي ان وقت خبر پوندي. مطلب مون کي ڏاڍو افسوس ٿيو ۽ مون وٽ صفا لفظ ڪونهن، منهنجو دل روئي پيو، منهنجي هڪڙو ته صبح کان وٺي طبيعت ٺيڪ ڪونهي ڪا، ان جي لاء ٿوري معذرت ٿي سگهي ٿو ته مان ايترو گهڻو توهان سان انٽريڪشن نه ڪري سگهان پر لٽرلي مطلب ماء پيء يار هو پنهنجي سڄي زندگي جيڪو آهي پنهنجي اولاد جي لاء سفر ڪري ٿا ڇڏين، پنهنجي خواهشن کي هڪڙي سائيڊ رکي ٿا ڇڏين، صرف پنهنجي اولاد کي جوان ڪرڻ ٿا چاهين پيا ته هن کي سٺي تربيت ڏين، هن کي سٺو انسان ٺاهين، پر اها ئي اولاد جڏهن توهان جي وڏي ٿي ڪري نافرمان نڪري ته ان ماء پيء کي ڪيڏو ڏک ٿيندو آهي ۽ جسٽ because ته هو نشن ۾ پيل هو ۽ اڄڪلهه اها شيء تمام گهڻي ٿي وئي آهي، نشي جا عادي نوجوان نسل هڪڙو بيروزگاري آهي، پڙهائي ڪونهي، سٺي تربيت ڪونهي ڪا، انهن شين جي ڪري به اهي حادثات پيش اچن ٿا، انسان سائيڪو ٿي ويو آهي، هڪڙو ڪرونا سال ڏيڍ کان وٺي ڪري جيڪو آهي سڄي ملڪ ۾ سڄي دنيا ۾ ڦهليل آهي، ان جي ڪري به انسان سائيڪو ٿي ويو آهي، پر هي صرف ان حالاتن جي ڪري سائيڪو ڪونهن ڪي. اهڙا پيشنٽس جيڪي هوندا آهن اهي مينٽلي سڪ هوندا آهن. انهن کي ته مان چوان ٿي ته انهن جي لاء ته سخت کان سخت سزا هجڻ کپي اسان جي معاشري ۾ اسان جي گورنمينٽ انهن جي لاء صحيح وارو ايڪشن کڻي ته هنن کي خبر پئي ته ماء پيء ڇا ٿيندا آهن ۽ سڀاڻي ڪوئي به اهڙو ٻار اها حرڪت نه ڪري انهن جي لاء ايترو حد تائين جيڪو آهي نوٽيس کڻيو وڃي. بهرحال مون کي ڏاڍو افسوس آهي ۽ مان الله سائين کان اها ئي دعا ڪندس ته هن جي ماء کي جلدي صحتياب ڪري ۽ ان جي پٽ جي حوالي نه ڪري ان جا ٻيا گهر ڀاتي ٿورا به اگر انهن ۾ شرم ۽ حيا آهي ته انهن جي حوالي ان کي ڪيو وڃي ۽ هن جي پيء کي الله سائين مغفرت ڪري ان جي. ۽ اسان پنهنجي پروگرام جو آغاز ڪري چڪا آهيون ته جوئين ته توهان کي خبر آهي ته جمعي تي اسان سان گڏ ناٿوان هوندا آهن ته مان جيڪو آهي اسان سان گڏ ادڙي آهي هڪڙي نور نديم ان کي مان دعوت ڏيندم ته حمد اسان کي ٻڌائين. اعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم. رضيا ساري میں چهري پي لک ڪي لايا هون تم سي ڪيا مانگون مين. खुद ही समझ लो मौला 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 मेरे मौला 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 मेरे मौला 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 दरारे दरारे है माथे पे मौला मरम्मत मुकद्दर की कर दो मौला मेरे मौला। जो भी तेरे दर आया झुकने जो सर आया, वो सुरूर में सबको झूमता नजर आया। जो भी तेरे दर आया झुकने जो सर आया, वो सुरूर में सबको झूमता नजर आया। प्यास लेके आया था दरिया वो भर लाया, नूर की बारिश में हो नूर की बारिश में भीगता सतर आया। मौला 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 मेरे मौला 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 मेरे मौला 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 दरारे दरारे माथे पे मौला मरम्मत मुकद्दर की कर दो मौला मेरे मौला। टूट के बिखरना मुझको ज़रूर आता है, पर ना इबादत वाला शऊर आता है। सजदे में रहने दो अब कहीं ना जाऊंगा, सजदे में रहने दो अब कहीं ना जाऊंगा। अब जो तुमने ठुकराया तो सबर न पाऊंगा। मौला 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 मेरे मौला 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 मेरे मौला। सर उठा के मैंने तो कितनी ख्वाहिशें की थी, कितने ख्वाब देखे थे, कितनी कोशिशें की थी। सर उठा के मैंने तो कितनी ख्वाहिशें की थी, कितने ख्वाब देखे थे, कितनी कोशिशें की थी। जब तो रूबरू आया नजर ना मिला पाया, सर झुका के एक पल में हो सर झुका के एक पल में मैंने क्या नहीं पाया। मौला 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 मेरे मौला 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 मेरे मौला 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 दरारे दरारे माथे पे मौला मरम्मत मुकद्दर की कर दो मौला मेरे मौला। माशाअल्लाह सुभान अल्लाह, बहुत प्यारी हमद आपने हमें नूर बताई। ऐं व्यूवर्स तव्हां बि असांखे कॉल्स करे जेको आहे नात ॿुधाए सघो था। ऐं अॼु मुंहिंजो जेको टॉपिक आहे, अॼु मां टॉपिक बि अॼु इहो ई रखणु चाहींदसि त इन टाइप जी जेको आहे औलाद जेका आहे, इन औलाद सां छा करणु खपे। तव्हां असांखे कॉल्स करे इन टॉपिक जे हवाले सां बि ॻाल्हाए सघो था, नात बि तव्हां असांखे ॿुधाए सघो था। ऐं मुंहिंजी तबियत थोरी अॼु मुंहिंजो साथ नथी ॾिए, इन जे करे मां थोरो घटि ॻाल्हाईंदमि। ऐं मां अॼु चाहींदसि त जेको आहे असांजी अदी जेका हिते वेठी आहे नूर, उहा असांखे घणे मां घणियूं जेको आहे नातूं ॿुधाइनि। ऐं तव्हां बि मुंहिंजे लाइ दुआ कजो त मां बि जल्दी ठीकु थी वञां। ऐं ॿियो इहो बि चवणु चाहींदसि त शोभी भाई लाइ प्लीज़ दुआ कजो त उन्हनि जी तबियत अञा ताईं ठीकु कोन्हे का, उनखे ॾाढो मिस था कयूं सभई। ۽ انهن کان سوا جيڪو اسان کي مزو ڪونه ٿو اچي. اصل جيڪا رنگن ڀري شام آهي اهو شوڀي ڀائي جي ڪري ئي هوندي آهي، انهن جي ميوزڪ، انهن جي نعت، انهن جي منقبت ۽ انهن جي گانن جي ڪري هوندي آهي ۽ انهن کي تمام گهڻو مس ڪري رهيا آهيون ته انهن جي لاء به الاهي الاهي دعا ڪجو. نور ڪيسي هين آپ ٺيڪ هين؟ الله ڪا شڪر. طبيعت ٺيڪ هي آپ ڪي؟ جي. ڪيا هو رها هي آج ڪل زندگي ۾ ڪيا ڪر رهي هو؟ اسٽڊي ڪرتي هون بس. ماشاء الله ڪيا پڙھ رهي هو؟ ميٽرڪ ڪي ايگزام the هين. اڇا ماشاء الله تو ابھي روٽين اسٽارٽ ھو گيا ھي ڪلاسز وغيره ھو رھي ھين جيسي. نھي رزلٽ ڪا ويٽ مطلب. اڇا رزلٽ ڪا ويٽ ڪر رھي ھو اوڪي جي. تو اب تو مطلب ماشاء الله سي اس ڪي بعد پھر فرسٽ ايئر جي جي ڪي تياريان ھو رھي ھين ماشاء الله ماشاء الله ماشاء الله گڊ اور آج ڪل تو ويسي بھي رونقين دوباره سي اسٽارٽ ھو گئي ھين اسڪول اسٽارٽ ھو گئي ھين بچي ساري بهت اڇي طرح سي جو هي مائون ڪو تنگ ڪر رهي هين صبح صبح وو بهي مين ديکتي هون تو مطلب سائنس ليا آپ ني يا ڪامرس؟ سائنس. سائنس ڊاڪٽر؟ جي. ڊاڪٽر بننا چاهتي هو اڇا تو يي مطلب ساٿ ساٿ اسٽڊي بهي ڪر رهي هو نعت بهي پڙھ رهي هو ماشاء الله تو ڪيسي ٽائيم the رهي هو پھر؟ مينيج ڪر ليتي هون ڪيونڪه شام ڪو هوتي هين زياده تر محفلز وغيره ميلاد ۾ شام ڪو جانا هوتا هي تو پھر مين ايڊجسٽ ڪر ليتي هون. صحيح اور پڙهائي ڀي شام ڪو هي هوتي هي. پڙهائي تو پورا دن هوتا هي پھر وهان پر تو صرف. زياده تر مين ني ديکها هي ڪي جو بچيان هوتي هين وو شام ۾ هي پڙهائي ڪرتي هين رات ۾ بيٺ ڪر پھر پڙهائيان ڪرتي هين اڇا تم وو بچي تو نهي هو جو هينڊز فري لگا ڪر اور موبائل ۾ جو نهي نهي مين مطلب صحيح سي پڙهائي ڪرتي هون ڪيونڪه مجهي پڙهني ڪا بهت شوق هي. اڇا ماشاءالله گڊ بهت اڇي بات هي ڪتني بهن ڀائي هو. تين بهن ڀائي هين. تين بهن ڀائي. سي هم ٿري سسٽرز هين. اڇا تين بهنين هو جي. ٺيڪ هي تو وو بهي نعت پڙهتي هين؟ نهي صرف مين. اڇا ان ڪو شوق نهي هوا آپ ڪو ديکهني ڪي بعد بهي؟ نهي. ڪيون؟ ان ڪو شايد ٿوري ان سي شايد نهي پڙها جاتا سب ڪي سامني ٿوري سي شرم آتي هي شايد. اڇا اڇا صحيح تو وو آپ سي بڙي هين؟ جي ايڪ بڙي هي اور ايڪ ڇوٽي هي. اڇا آپ مطلب ٿرڊ سيڪنڊ هو آپ اڇا اور ماما بابا؟ مما پاپا هين بس. نهي مطلب مما ني ڪڀي پڙها اپني لائف ۾؟ مما وغيره بهي نهي پڙهتي هين. اڇا اڇا صرف مجهي زياده شوق هي. چلي ماشاءالله بهت اڇي بات هي تو پهر آپ اڀي همين ڪون سي نعت سنا رهي هين؟ حضور ايسا ڪوئي انتظام هو جائي. حضور ايسا ڪوئي انتظام هو جائي. حضور ايسا ڪوئي انتظام هو جائي. سلام ڪي ليي حاضر غلام هو جائي. مين صرف ديک لون ايڪ بار سبز گنبد ڪو. نظر سي چوم لون ايڪ بار صبح طيبه ڪو. بلا سي پھر ميري دنيا ۾ شام هو جائي. بلا سي پھر ميري دنيا ۾ شام هو جائي. सिमट के फासले चंद गाम हो जाए, सिमट के फासले चंद गाम हो जाए। तजल्लियात से भर लूं मैं अपना कासा जाम, तजल्लियात से भर लूं मैं अपना कासा जाम, कभी जो की गली में क़याम हो जाए, कभी जो की गली में क़याम हो जाए। और मेरी नमाज जनाजा की यूं इमामत हो, मेरी नमाज जनाजा की यूं इमामत हो, कि दो जहान के आका इमाम हो जाए, कि दो जहान के आका इमाम हो जाए। हुजूर ऐसा कोई इंतज़ाम हो जाए। माशाल्लाह माशाल्लाह। असां सां गॾु कॉल बि आहे, दुआ आहिनि हैदराबाद में। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, कीअं आहियो आपी? ठीकु आहियो? ठीकु ठाक, तव्हां ॿुधायो कीअं आहियो दुआ? मां बिल्कुलु ठीकु ठाक आहियां। तव्हांखे त आपी जुम्मो मुबारक। तव्हांखे बि जुम्मा मुबारक। जी दुआ, छा ॿुधाईंदव? जी छा ॿुधाईंदव अॼु? आपी मुंहिंजो गलो ठीकु न आहे, तबियत बि सही न आहे। अच्छा अच्छा, छा थियो तव्हांखे? आपी त मौसम जी वजह सां तबियत बि ख़राब इहा ई त ॻाल्हि आहे न, वेदर अजीब लॻो पियो आहे। ॾींहं जो गर्मी, राति जो सर्दी, वरी हवा जेका लॻे थी उहा मिटी वारी, त सम्झ में ई कोन थो अचे। अजीब मौसम थियो आहे। मुंहिंजी बि इन ई करे जेको आहे न सुबुह खां वठी अजीब तबियत आहे, सफ़ा सुस्ती सुस्ती, दिलि ई कोन थी चए कुझु कमु करण ते। हा, मुंहिंजी बि इलाही तबियत ख़राब हुई। ओहो, अलाह साईं तव्हांखे शिफ़ा ॾिए। ठीकु आहे, पंहिंजो ख़्यालु रखिजो, अलाह हाफ़िज़। जी तो नूर, बहनें तो आप तीन हो माशाल्लाह से, और आप हो सेकंड नंबर, और सेकंड नंबर वाली जो बहन होती है और जो लास्ट वाली बहन होती है वो बहुत शरारती होती हैं, ऐसा है? ऐसा तो थोड़ा थोड़ा है, क्योंकि छोटी वाली बहन थोड़ी सी है, लेकिन मैं तो नहीं हूँ। ऐसा हो नहीं सकता, आपकी हंसी से मुझे लग रहा है कि आप भी होंगी, थोड़ी थोड़ी तो होंगी। नहीं, शरारतें तो नहीं करते। हाँ, अब बड़े हो गए। अब थोड़े बड़े हो गए। थोड़े बड़े हो गए। ठीक है, यहाँ पे कॉल ले लेते हैं। असां सां गॾु आहिनि गुलरेज़ चांडियो भाउ लाड़काणे मां। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो भाउ, ठीकु आहियो? अदी अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह साईं जो शुक्र आहे। तव्हां सभिनी खे, तव्हांजी पूरी टीम खे जुम्मो मुबारक हुजे। तव्हांखे बि जुम्मा मुबारक। जी भाउ। जी हा, ऐं मुंहिंजो दोस्त मीर मोहम्मद शो ॾिसे थो दुबई खां, ऐं उनखे बि जुम्मो मुबारक, खोड़ सारियूं दुआऊं। ख़ैर मुबारक, ख़ैर मुबारक। जी भाउ। जी, अदी नात ॿुधाईंदुमि। ॿुधायो ॿुधायो। दर नबी पर पड़ा रहूंगा, पड़े ही रहने से काम होगा, कभी तो किस्मत खुलेगी मेरी, कभी। सलाम होगा. ماشاءالله ماشاءالله سبحان الله ڀاء thank you پنهنجو خيال رکجو الله حافظ. اڇا جي تو اور ڪوئي ايسي شرارت جو آج ڀي آپ ڪو ياد هو جو بچپن ۾ ڪڀي ڪي هو. نهين مجهي ڪوئي ايسي شرارت ياد هي نهين هي. نهين هي بهن ڪي ڪوئي. نهين ايسي تو مجهي ڪجهه ڀي شرارت ڪجهه ڀي شرارت ياد نهين هي اڇا صحيح چلين يهان پي ايڪ بريڪ لي ليتي هين جي ويورز ته وقت ٿيو آهي هڪڙي بريڪ جو ڪاڏي نه وڃجو اسان جلدي واپس ٿا اچون. Welcome back viewers ٻيهر توهان جي سامهون حاضر آهيون ۽ هن وقت جنهن نعت خوان اسان کي جوائن ڪيو آهي ان جو نالو آهي آصف رضا ۽ آصف رضا کان به جيڪو آهي ٿوري ڪچهري ڪنداسين ۽ سٺيون سٺيون نعتون ٻڌنداسين. السلام عليڪم آصف ڪيسي هين آپ ٺيڪ هين طبيعت ٺيڪ هي آپ ڪي؟ الله کا کرم. جي آصف ڪيا هو رها هي زندگي ۾ ڪيا چل رها هي آج ڪل؟ بس بهت ڪڇ هي دين ڪي خدمت وغيره اور پڙهائي وغيره. ماشاء الله ڪيا پڙهتي هين آپ؟ جي مين ڪورس ڪر رها هون عالم ڪا. اڇا ماشاء الله ماشاء الله صحيح. اور آخري سال هي الحمد لله. اڇا ماشاء الله. جي اس ڪي بعد انشاء الله فارغ التحصيل هو جائين گي. ماشاء الله بهت اڇي بات هي يه تو تو ڪتنا عرصه لگتا هي اس مين پوري سلسلي مين؟ اس مين تقريبا 8 سال لگتي هين 8 سال لگتي ڪورس ڪرني مين تو 7 سال الحمد لله مڪمل هو چڪي هين ماشاء الله اور آخري سال انشاء الله اس ڪي بعد فارغ هو جائين گي. ماشاء الله تو يه عالم ڪا ڪورس ڪرني مين يا جيسي بچيان عالمه ڪا ڪورس ڪرتي هين تو اس مين ڪتني مطلب پڙهائي ڪرني پڙتي هي ڪيا ڪرنا پڙتا هي ٿوڙا سا بتائين گي؟ دنياوي لحاظ سي؟ جي. مطلب جتني آپ دنياوي لحاظ سي دنياوي جو پڙهائي هي ميٽرڪ هو فرسٽ ايئر سيڪنڊ ايئر جتني زياده آپ ڪرين گي تو اس مين جو هي وو اتني زياده مدد ملي گي عالم ڪورس ڪرني مين يهان پر لکهني مين اور اردو پڙهني مين عربي عبارت پڙهني مين اتني زياده جو هي اس سي مدد ملتي هي اور ڪافي ساري ايسي طلبا هين جو ميٽرڪ ڪرني ڪي بعد درس نظامي جو هي وو جوائن ڪرتي هين. اور ڪجھ ايسي هين جو بغير پڙهي بهي جو هي وو آ جاتي هين تو الحمد لله وو دين ڪا علم هي تو يه اس ڪي محتاج نهين هي اسڪول ڪي پڙهائي ڪا اس ڪي علاوه بهي جو هي وو بنده پڙھ سڪتا هي. چلين يه تو بهت اڇي بات هي يهان پي ڪال لي ليتي هين اسان سان گڏ آهن آنٽي نعيمه حيدرآباد مان ڪال آ هلو السلام عليڪم آنٽي. بيٽا وعليڪم سلام ٺيڪ آهيو ٺيڪ ٺاڪ. الحمد لله آنٽي جمعه مبارڪ توهان کي. امين جمعو مبارڪ توهان سڄي ٽيم کي الله سائين توهان جي ٽيم کي خوش ۽ آباد رکي سڀني کي خوش رکي توهان صبح جو سوير جيڪي ڳالهه ڪئي اها منهنجي دماغ ۾ ڦري پئي ته اولاد جيڪو آهي سو پنهنجو ماء پيء جي جيڪي ويجهي رشتا آهن ۽ انهن سان ائين هلجي ته اهو صدمو ڏاڍو ٿو پهچي ۽ صدمي جي وجه ته ڪانه پر مراد هڪڙو انسان جي زندگي بدلجي ٿي وڃي. صحيح. ۽ الله سائين اولاد ڏي ته صحيح الله سائين انهن کي به عقل ڏي. نيڪ ۽ صالح اولاد ڏي. صالح اولاد ڏي رب سائين کان اها اميد گهرجي ته جڏهن الله سائين تون اولاد ڏين ٿو اهو صالح ڪر وڏو ڪر اسان جي عزت ڪري. بلڪل. اسان کي بي عزتو نه ڪري اسان کي ماري نه اسان کي ڪجهه نه ڪيس پر خير حالات به پوء اهڙا ٿي ٿا وڃن جو اولاد به خراب ٿي ٿو وڃي. صحيح. پر آنٽي مان اهو چوڻ چاهيندس حالاتن جي ڪري اهڙا اها جيڪا ان طرح جي جيڪا اولاد هوندي آهي اها حالاتن جي ڪري خراب نه هوندي آهي انهن جي دماغ ۾ الائي ڇا هوندو آهي هو ڇا سمجهندا آهن پنهنجي ماء پيء کي. اکين کي پٽي اچي ٿي وڃي انهن جي دل ڪاري ٿي ٿي وڃن اولاد جون دل ڪاري ٿي ٿي وڃن اکين کي پٽي پوء ڏسن نه ٿا ته امي آ بابا آهي ڇا آهي ئي خبر نه ٿي پئي انهن کي. توبه رب سائين انهن کي هدايت ڏي. بيشڪ بيشڪ الله سائين هدايت ڏي واقعي. الله سائين رب سائين سڄي جڳ جهان جي ٻچن کي هدايت ڏي ته پنهنجي ماء پيء جي سيوا ڪن خدمت ڪن ان کان سواء ٻي ڪا عبادت ڪانهي ڪا الله سائين جي عبادت آهي بلڪل بيشڪ اسان جو الله تعالي آهي هي جمعي جو ڏينهن آهي اسان نمازون نمازون صلاتون بلاتون سڀ پڙهون ٿا پر جڏهن اسان جو اولاد اسان جو صحيح نه آهي ته اسان جي عبادت ڪهڙي ڪم جي؟ توبه صحيح ٿا چئو صحيح ٿا چئو ڪنهن ڪم جي ڪانهي ڪا جڏهن اسان پنهنجي اولاد کي ترتيب ئي اهڙي ڪانه سٺي ڏني آهي ته اسان جو نمازون سجدا اهي سڀ بيڪار آهن جڏهن انهن کي اسان صالح ڪري ان کي پنهنجي پيرن تي بيهاري ۽ پنهنجو بي ادب نه ڪرائجي ته اهو اسان جي لاء عبادت آهي منهنجي نظريي ۾ ٿو چئي امي ٿورو مان گنگنايان. جي جي. مجھي عشق ڀي پلانا مدني مديني والي او مجھي در پي ڦر بلانا مدني مديني والي ميري آنک مين سمانا مدني مديني والي بن دل تيرا ٺڪانا. मदनी मदीने वाले, मेरी आने वाली नस्लें, मेरी आने वाली नस्लें, तेरे इश्क में जो मचले उन्हें नेक तुम बनाना, मदनी मदीने वाले, मदनी मदीने वाले, मदनी मदीने वाले, मुझे इश्क भी पिलाना, मदनी मदीने वाले। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना मुहम्मद। आं नथी चाहियां त मुंहिंजो घर ऐं ज़ेवर हुजे, बसि मां इहो ई चाहियां मुंहिंजो मदीने घर हुजे। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना मुहम्मद। जज़ाकल्लाह, माशाल्लाह माशाल्लाह, इलाही प्यारो नात तव्हां ॿुधायो आंटी असांखे। बिल्कुलु तव्हां जेके बि ॻाल्हियूं कयूं बिल्कुलु सही चयूं ऐं जेको आहे बसि अलाह साईं अॼु जी औलाद खे जेको आहे हिदायत ई ॾिए, असां इहो ई चई सघूं था। त आसिफ़ रज़ा असां सां गॾु हिते मौजूदु आहे, मां आसिफ़ खे दावत ॾींदमि त असांखे नात ॿुधाइनि। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कोई दुनिया अता में नहीं हमता तेरा, कोई दुनिया अता में नहीं हमता तेरा, वो जो हातिम को मुयस्सर ये नज़ारा तेरा, वो जो हातिम को मुयस्सर ये नज़ारा तेरा, के उठे देख के बख्शिश में ये रुतबा तेरा, आगा क्या जो दो करम गए शगबत गा तेरा, नहीं सुनता ही नहीं मांगने वाला तेरा, नहीं सुनता ही नहीं मांगने वाला तेरा। और कुछ बशर होने के नाते तुझ खुद सा जाने, और कुछ महज़ पयामी भी खुदा का जाने, और कुछ महज़ पयामी भी। खुदा का जाने। अरे इनकी औकात ही क्या है कि ये इतना जाने। फर्श वाले तेरी शौकत का ओलो क्या जाने। खुसरवा अर्श पे उड़ता है फरेरा तेरा। खुसरवा अर्श पे उड़ता है फरेरा तेरा। और जो तसव्वुर में तेरा पे करे ज़ेबा देखे। रूह वहशम से तले मत लाए सीमा देखे। रूह वहशम से तले मत लाए सीमा देखे। अरे क्यों भला अब वो किसी और का चेहरा देखे। तेरे कदमों में जो है गैर कमों क्या देखें। कौन नजरों पे चढ़े देख के तलवा तेरा। कौन नजरों पे चढ़े देख के तलवा तेरा। कोई दुनिया अता में नहीं हमता तेरा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह, माशाअल्लाह। जी व्यूवर्स, त हिते मां इहो चवणु चाहींदुसि त शाम जो वक़्तु आहे ऐं रंगनि भरी शाम तव्हां ॾिसी रहिया आहियो ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे शाम जे हिन पहर जेको आहे हर घर में चांहि ठहंदी आहे ऐं चांहि सां गॾु जेकॾहिं मेरे देस का बिस्किट गाला न हुजे त पोइ शाम जो मज़ो ई न ईंदो। त बिल्कुलु मेरे देस का बिस्किट गाला त ज़रूरु ट्राई कयो ऐं जेको आहे पंहिंजे फ्रेंड्स सां गॾु जेको आहे उन्हनि खे बि इनवाइट कयो टी टाइम में, त उन्हनि सां बि मेरे देस का बिस्किट गाला ज़रूरु ट्राई कजो। ऐं इस सां गॾु कॉल बि आहे अदी वज़ीरा, सॉरी नज़ीरा, मां तव्हांजो हमेशह नालो ग़लति खणंदी आहियाँ, माज़रत। त असां सां गॾु आहिनि। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वॾी ख़ुशि आहियो? ख़ैर आहे? अल्हम्दुलिल्लाह। मुबारक। तव्हांखे बि जुमा मुबारक। कीअं आहियो? ठीकु आहियो? हा, अल्लाह शुक्र आहे। चोबी भाई जो ॿुधो थी चए त तबियत सही कान अथसि, अल्लाह ख़ुशि करे, जी, जी। सेहत ॾे। आमीन, आमीन, आमीन। जी भेण, छा ॿुधाईंदव? नात सगोरी, गलो मुंहिंजो बि ख़राबु आहे, पर हाणे नबीअ जे इश्क में नात थोरी चवंदसि। जी, जी। महबूब आयो मरहबा और। سڀ عاشق ملهايو مرحبا مومنو محبوب آيو مرحبا. جنهن جي خاطر آ خدا خلقيو جهان جنهن جي خاطر آ خدا خلقيو جهان تو مٺل مولا ملايو مرحبا تو مٺل مولا ملايو مرحبا. माशाल्लाह माशाल्लाह सुभान अल्लाह। Thank you भैण, पंहिंजो ख़्यालु रखिजो, अल्लाह हाफ़िज़। जी आसिफ, तो आप कितने माशाल्लाह भाई बहन हैं? हम 10 भाई बहन हैं। माशाल्लाह, तो मतलब सब आलमा के कोर्सेज में हैं या? नहीं, मैं आप एक ही? जी, मेरे साथ एक भाई और थे, वो हाफिज़ बने थे। माशाल्लाह और माशाल्लाह। चंद साल वो भी दरस निज़ामी पढ़ के उसके बाद वो छोड़ गए। अच्छा, माशाल्लाह। तो मतलब इस तरफ आपका आना कैसे हुआ? ये हमारे वालिदैन की ख्वाहिश भी थी और हमारी अपनी भी तमन्ना थी बचपन से कि दीन से वाबस्ता, और अल्हम्दुलिल्लाह हमारा पूरा घराना जो है वो दीन से वाबस्ता है। माशाल्लाह माशाल्लाह। और हमारे दादा और परदादा वो सब जो है वो दीन से शुरू से वाबस्तगी थी उनसे और बड़ी मोहब्बत थी, तो इस वजह से हमारे वालिदैन का भी यही ख्वाब था कि हम भी आगे बढ़ें और आलिम का कोर्स। बिल्कुल, बहुत अच्छी बात है और हमारा दीन है ही बहुत प्यारा और बहुत खुशी होती है आजकल की नौजवान नस्ल को देखकर कि वो इस तरफ आ रहे हैं, तो बहुत खुशी होती है इस बात पर। तो आप अभी हमें क्या सुना रहे हैं? नात, एक मिलाद के हवाले से एक नात। नूर से अपने सरवर आलम, नूर से अपने सरवर आलम, दुनिया जगमगाने आए है, दुनिया जगमगाने आए, गम के मारों गम के मारों दुखियारों को, गम के मारों दुखियारों को सीने से लगाने आए है, दुनिया जगमगाने आए है, दुनिया जगमगाने आए। नूर निगाह अंबिया मेरे हुज़ूर आ गए, नूर निगाह अंबिया, नूर निगाह अंबिया मेरे हुज़ूर आ गए, शानो निशाने के बेरिया, शानो निशाने के बेरिया, शानो निशाने के बेरिया मेरे हुज़ूर आ गए, नूर से अपने अपने सरवर आलम, नूर से अपने सरवर आलम, दुनिया जगमगाने आए है, दुनिया जगमगाने आए। अश्कों से बहकर जोलियां आँखें बिछा दो राह में, अश्कों से बहकर जोलियां आँखें बिछा दो राह में, सल्ले अला की दो सदा, सल्ले अला की दो सदा, नूर से अपने सरवर आलम, नूर से अपने सरवर आलम। दुनिया जगमगाने आए, दुनिया जगमगाने आए। साइम कमाल ज़ौक़ से क़ल्बो नज़र को शौक़ से, राहों में आज दो बिछा, राहों में आज दो बिछा, राहों में आज दो बिछा। मेरे हुज़ूर आ गए, राहों में आज दो बिछा, मेरे हुज़ूर आ गए। नूर से अपने, नूर से अपने सरवर आलम, नूर से अपने सरवर आलम। दुनिया जगमगाने आए, दुनिया जगमगाने आए। सुभान अल्लाह। जी व्यूवर्स, त वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो, काॾे न वञिजो, असां जल्दी वापसि था। Welcome back viewers, ॿीहर तव्हां साम्हूं हाज़िर आहियूं। जीअं त मां तव्हांखे ॻाल्हि कई त रंगनि भरी शाम हुजे ऐं चांहि जो हिकु कप हुजे ऐं बिस्किट्स बि गॾु हुजनि, त बिल्कुलु वीटेबल बि आहे। वीटेबल तव्हांजे लाइ तमामु सुठो आहे, हाई फाइबर डाइजेस्टिव आहे ऐं हिन सां इहो थींदो आहे त जिन जी बॉडी में फाइबर जी कमी हूंदी आहे त हू सुबुह जे टाइम जेको आहे नाश्ते में स्पेशली ही फाइबर वारा वीटेबल खाई सघनि था। ऐं जंहिंखे कॉन्स्टिपेशन जो प्रॉब्लम आहे त फाइबर वारी शयूं इलाही यूज़ करे ऐं उन खां अलावा ही वीटेबल फाइबर वारा बिस्किट्स बि हू यूज़ करे सघनि था, त इनशा उन्हनि जो मसइलो हल थी वेंदो। ऐं उन खां अलावा ही वीटेबल नो कोलेस्ट्रॉल शुगर फ्री आहिनि, जिन खे हाई कोलेस्ट्रॉल आहे ऐं शुगर जो प्रॉब्लम आहे त उन्हनि जे लाइ ही वारो ग्रीन वीटेबल तमामु बेस्ट आहे। छो त जेके शुगर पेशेंट्स हूंदा आहिनि, डायबिटिक हूंदा आहिनि, उन्हनि जे लाइ हूअं बि मिठो जेको आहे ख़तरनाक हूंदो आहे। त दिलि त ज़ाहिर आहे हर कंहिंजी आहे, दिलि त हर कंहिंजी चवंदी आहे मिठे खाइण ते, पर एहतियात तव्हांजे पंहिंजे हथ में बि आहे। त ही ॿई बिस्किट्स आहिनि, तव्हांजी पंहिंजी तबियत जे हिसाब सां, मुनासिबत जे हिसाब सां तव्हांखे जेको सुठो लॻे तव्हां यूज़ करे सघो था। ऐं हींअर असांखे जंहिं नात ख़्वान जॉइन कयो आहे उनजो नालो आहे सदफ़ नदीम, त उनखे बि welcome कंदासीं। अस्सलाम वालेकुम सदफ़, कैसी हैं आप? जी ठीक हूँ, आप सुनाएं? अल्हम्दुलिल्लाह। सबसे पहले तो आपको जुम्मा मुबारक। खैर मुबारक। जी सदफ़, क्या करती हैं आप? फ़िलहाल तो स्टडी कंप्लीट हो गई है माशाल्लाह, और अभी ब्यूटिशियन का कोर्स किया है। अरे वाह वाह, तो वो ब्यूटिशियन का कोर्स कंप्लीट हो गया या कर रही हैं साथ? कंप्लीट हो चुका है। कंप्लीट हो चुका है माशाल्लाह। तो आपने पढ़ाई क्या की? मैंने इंटर कर लिया। इंटर कर लिया, ठीक है। तो रिजल्ट का वेट होगा? नहीं, रिजल्ट आ गया। आ गया। क्या ग्रेड्स आए ज़रा ये तो बताइए। इस दफ़ा तो सबको ही पासिंग मार्क्स दिए। हाँ ये भी है, सबको ये पास कर दिया। फ्री वाला सीन अच्छा नहीं हो गया? बहुत ज़बरदस्त है ना। तो अब आदत तो नहीं पड़ जाएगी ना कि हर साल बस ऐसे ही जो है गवर्नमेंट हमें बस कर दे? नहीं, हम तो यही, तो हमारा तो ये था कि खुल जाए, मगर गवर्नमेंट की तरफ से ही थोड़ा मसला हो गया था। हाँ। कोरोना की वजह से इशू। बस अल्लाह से दुआ है आज के बाबरकत दिन के हिसाब से, जुम्मे का दिन है और कहते ना कि हर वक्त वैसे भी कबूलियत की घड़ी होती है ऐं हर टाइम जेको आहे कबूलियत वारो वक़्तु हूंदो आहे। ऐं अल्लाह ताला खां इहा ई दुआ आहे, उनजी बारगाह में इहा ई दुआ मां अॼु करणु चाहींदसि त हिन कोरोना वबा मां सिर्फ़ पाकिस्तान खे न, दुनिया में जिथे जिथे बि हीअ बीमारी आहे इन खां जेको आहे जान छॾाए अल्लाह साईं असांजी, ऐं जेके बि बीमार आहिनि, कंहिं बि बीमारी में मुब्तला आहिनि, उन्हनि खे शिफ़ा ॾियो। हॉस्पिटल्स में जेके बीमार आहिनि उन्हनि खे शिफ़ा ॾियो, ऐं जेके हिन दुनिया मां बुरको करे विया आहिनि त उन्हनि जी मग़फ़िरत कयो, उन्हनि जा जेके बि गुनाह आहिनि या अल्लाह बख़्श करे छॾियो। सभिनीनि खे जेको आहे पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रखो। अॼुकल्ह जे हालातनि जे हिसाब सां मां इहो ई चवंदसि त अल्लाह साईं हर नियाणी खे पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रख, उनजी इज़त जी हिफ़ाज़त तूं ई करण वारो आहीं। ऐं अफ़सोस थींदो आहे ॾाढो अॼुकल्ह जे हालातनि खे ॾिसी, जीअं अॼु सुबुह सां ई हिकिड़ो सीन अखियुनि जे आॾो गुज़रियो आहे ऐं मां اسٽل چوان ٿي ته ان ٽراما مان نڪري نه ٿي سگهان ڇو ته اهو اهڙو حادثو آهي جيڪو ناقابل برداشت آهي اسان جي معاشري جي لاء. سو ڪچهري ته ڪندا رهنداسين. تو صدف بيوٽيشن کا ڪورس ڪرني کا ڪيا ريزن ٿا آپ کا؟ مجھي بهت زياده شوق ٿا. اچھا ها صحيح. ميري اس طرف رجحان زياده ٿا مين ديکتي ٿي بچپن سي هي مجھي بهت شوق ٿا تو الحمدلله مين ني سيک ليا هي. ماشاءالله اور صحيح تو بڙي هوڪر مطلب بڙي تو ماشاءالله آپ هين ها. ليڪن وو ڪهتي هين نا ڪي ميري جو ڇوٽي ڇوٽي خواب هوتي هين جو بڙي هوڪر جو پوري ڪرني هوتي هين تو وو ان ڇوٽي ڇوٽي خوابو مين سي آپ ڪا ايڪ ڇوٽا خواب يي ٿا بيوٽيشن ڪا ڪورس ڪرنا تو آگي جا ڪر آپ ني مطلب اس فيلڊ مين آنا هي مشڪل لگتا هي ڪيونڪه ڪجھ اس طرح ها آنا تو ٿا بٽ پپا ڪي طرف سي اجازت نهي هي انهون ني بولا بس سيکا هي اپني تڪ رکي. چلي ماشاءالله اور يي جو نعت وغيره آپ پڙھ رهي هين. ميرا بچپن سي هي ٿا مما وغيره پڙهتي ٿي تو ان ڪي ساٿ ديک ديک ڪر مجهي ڀي شوق اٺا اور الحمدلله خود هي آ گيا. ماشاءالله ماشاءالله بهت اچي بات هي الله مبارڪ ڪري تو اس وقت ڪيا سنا رهي هين آپ. مين نعت سنائون گي. جي جي بسم الله. بسم الله الرحمن الرحيم الصلاة والسلام عليك يا رسول الله الصلاة والسلام عليك يا حبيب الله الصلاة والسلام عليك يا نبي الله وعلى آلك واصحابك يا نور الله رب مجھ کو بلائے گا میں کعبے کو دیکھوں گا وہ دن بھی تو آئے گا میں کعبے کو دیکھوں گا اللہ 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 رمضان مبارک میں وہ سامنے کعبے کے وہ سامنے کعبے کے افطار کرائے گا میں کعبے کو دیکھوں گا وہ دن بھی تو آئے گا میں کعبے کو دیکھوں گا اللہ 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 اور مایوس نہیں ہوں میں اللہ کی رحمت سے اللہ کی رحمت سے وہ حج پہ بلائے گا میں کعبے کو دیکھوں گا وہ دن بھی تو آئے گا میں کعبے کو دیکھوں گا اللہ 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 اور کچھ لوگ جاتے ہیں ایسے حرم کو کہ جیسے حرم ہو کچھ ہی قدم ہو کہ جب پہلی نظر میری اس کعبے پہ جائے گی اس کعبے پہ جائے گی دل چوم سجائے گا میں کعبے کو دیکھوں گا۔ मैं काबे को देखूंगा। अल्लाह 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 अल्लाह। माशाअल्लाह सुभान अल्लाह। असां सां गॾु कॉल बि आहे, मज़र बलोच बि आहिनि नवाब शाह मां कॉल आहे। हलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भेण, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक, तव्हां ॿुधायो भाउ कीअं आहियो? मां ठीकु आहियां, तव्हां तबीयत सही न आहे छा? हा दा तबीयत थोरी नासाज़ आहे, बसि मौसम चेंज थियो आहे न त उनजे करे। अच्छा जी जी जी। अच्छा ॿियो सभु ख़ैर आहे? मां चयो अदी खे दुआ लाइ बि कॉल कई आहे, ऐं अदी शाज़िया ऐं अदा अली गुल जो बि ॾाढो असांखे अफ़सोस आहे जो एतिरी बीमारियूं हुननि ॿुधाई, ग़रीब तमामु वीचारो बिल्कुलु। अलाह साईं उन्हनि खे शिफ़ा ॾिए, उन्हनि खे जेको आहे सिहत वारी ज़िंदगी ॾिए। बिल्कुलु अली गुल भाउ जे लाइ बि असां दुआ कंदा आहियूं। यकीन कयो न, मां दुआऊं कंदो आहियां, मां अदा अली गुल खे अलाह हयाती ॾे। आमीन आमीन आमीन। बसि भाउ सभिनि लाइ दुआ कंदा कयो, दुआउनि में यादि रखंदा कयो। मुबारक हुजे तव्हांखे बि, जुमा मुबारक सभिनि खे, जुमे मुबारक हुजे तव्हांखे बि, जी भाउ। Thank you भाउ, thank you. अल्लाह हाफ़िज़, पंहिंजो ख़्यालु रखिजो। हेलो, ओके कॉल ड्रॉप थी वई आहे, मां सम्झो तव्हां आहिनि कॉल ते अञा। अच्छा सदफ़, तो ब्यूटिशियन का जो कोर्स आपने किया है, मेरा ज़्यादा रुझान इस वजह से इस तरफ है क्योंकि आपने माशाल्लाह एक तो नात भी पढ़ रही हैं, महफ़िलें भी करती हैं आप, और फिर ये ब्यूटिशियन का कोर्स भी किया है जो कि बहुत मुश्किल होती हैं चीज़ें सब मैनेज करना, तो आप कैसे मैनेज कर रही हैं सारी चीज़ें? मेरा कोर्स बेसिकली अभी ख़त्म हुआ है। अच्छा, बहुत सही चीज़ें थी, नेल आर्ट वगैरह भी था, तो अल्हम्दुलिल्लाह मैंने वो सब भी कंप्लीट किया है। अरे वाह। और बहुत अच्छा रिजल्ट बना है मेकअप वगैरह में, मतलब ब्राइडल बनाई थी, नेल आर्ट भी उनके सामने करके दिखाया, उन्होंने हर चीज़ अपने सामने ली, मतलब हर बच्चे से। अच्छा एक चीज़ मैं आपसे पूछना चाहूँगी, माशाल्लाह से आप नात पढ़ रही हैं, और दूसरा ये कि आजकल जो नेल आर्ट का जो फैशन हुआ भाई, नकली नेल्स जो आपने 6-6 महीने साल भर के लिए आपने लगवा दिए, और हर 15-20 दिन में आपने उसकी रिफिलिंग कराना बहुत ज़रूरी होती है। हाँ। तो उसके साथ मुझे ये बताओ कि नमाज जायज़ है? नहीं, बिल्कुल भी नमाज जायज़ नहीं है उसके नहीं साथ हो सकती, क्योंकि नेल्स अगर हमारे बड़े हुए हों और अगर हम उसमें नेल पेंट लगा रहे हैं, हाँ वो तो जाहिर सी बात है आपका वज़ू ही नहीं होता, क्योंकि आपके अपना जो स्किन है और जो नेल है जब तक वो गीला नहीं होगा पानी से तो आपका तो मतलब वज़ू होता ही नहीं। और बहुत सारी ऐसी लड़कियाँ होती हैं जिनको मैंने देखा है बाकायदा ड्रामाज के अंदर, उर्दू ड्रामा के अंदर मैंने उनको देखा है कि वो नमाज सजदे से उठती हैं, जब दुआ के लिए हाथ उठाती हैं, खैर नेल्स तो मेरे भी बड़े हैं लेकिन मुझे नेल पेंट लगाना इतना अच्छा नहीं लगता, मैं कम बहुत कम लगाती हूँ, बहुत रेयर लगाती हूँ, तो वो जैसे ही हाथ यूँ उठाती हैं उनके रेड कलर की नेल पॉलिश लगी हुई होती है। अरे भाई क्या कर रहे हैं आप, ये एक्टिंग अपनी जगह होती है लेकिन आप इस्लाम के साथ मजाक तो नहीं करो, उसके अंदर ये चीज़ें जायज़ नहीं है। और अच्छा दूसरा ये कि जो नेल आर्ट जो करते हैं, जो नेल्स नकली लगा लिए और उसके अगर ऊपर आपने वो नेल पेंट नहीं लगाया हुआ, बिल्कुल आपने उनको छोड़ा हुआ है, वाइट ही छोड़ा हुआ है, तब भी आपका वज़ू नहीं होता, तब भी आपका वज़ू नहीं होता ना। 40 दिन मतलब जो बढ़ जाते हैं ना नाखून, 40 दिन से ज़्यादा मतलब अगर बढ़ जाए तो फिर आपको उनको काटना पड़ता है, वरना नमाज नहीं होती। सही सही, ना वज़ू होता है। ओके ठीक है, चलें ये तो बहुत अच्छी बात है। और स्पेशली मां उन्हनि भेणुनि खे चवणु चाहींदमि जेके नेल आर्ट करे नमाज़ूं पढ़ंदियूं आहिनि त बराए महिरबानी तव्हां इहो न कंदा कयो। ऐं अॼुकल्ह ॾाढो छोकिरियुनि में फैशन थी वियो आहे टैटूज़ ठाहिण जो, हर जाइ ते उन्हनि खे टैटूज़ ठहियल हूंदा आहिनि, त प्लीज़ इहो बि हराम आहे असांजे इस्लाम में, इहो असांजे इस्लाम में जाइज़ कोन्हे को। ऐं तव्हांखे अलाह खे बि मुंहुं ॾेखारिणो आहे त इहे इन्हनि शयुनि खां जेको आहे न अवॉइड कंदा कयो, इहे शयूं असांजे लाइ न आहिनि, इहे ग़ैर मुस्लिम्स लाइ शयूं आहिनि। त असां सां गॾु कॉल बि आहे। हलो अस्सलाम वालेकुम। ओ कॉल ड्रॉप थी वई। ऐं वाकई इहा टैटूज़ वारी जेका ॻाल्हि आहे, कंहिं ॾींहुं मां इन बारे में ॻाल्हाईंदमि कंहिं प्रोग्राम में नेक्स्ट वीक में। इन ते मां कुझु शयूं बि आहिनि जेके मां कलेक्ट करे खणी ईंदसि, इनशा इन ते ज़रूरु ॻाल्हाईंदासीं। इहो हिकिड़ो ॾाढो सीरियस टॉपिक आहे अॼुकल्ह जे दौर में असांजे लाइ। तो आप क्या सुनाएंगी इस वक्त हमें? मैं लौ मदीने की तजल्ली से लगाई। इसलिए बस क्या करें, मौसम ऐसा है, सबकी तबीयत खराब हुई हुई है, अल्लाह खैर करेगा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला सय्यिदिना अली व सय्यिदना फातिमा व सय्यिदना ज़ैनब व सय्यिदना हसन व सय्यिदना हुसैन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम व बारिक व सल्लिम। लो मदीने की, लो मदीने की तजल्ली से लगाए हुए हैं दिल को हम मतलई अनवार बनाए हुए हैं, दिल को हम मतलई अनवार बनाए हुए हैं। और कश्तियाँ अपनी अपनी, कश्तियाँ अपनी अपनी, कश्तियाँ अपनी किनारे से लगाए हुए हैं। और कैसे डूबे जो मोहम्मद के तेराए हुए हैं, कैसे डूबे जो मोहम्मद के तेराए हुए हैं। लो मदीने की तजल्ली से लगाए हुए हैं। हाजिरों नाजिरों, हाजिरों नाजिरों, नूरो बशर गैब को छोड़, हाजिरों नाजिरों, नूरो बशर गैब को छोड़, और शुक्र कर वो तेरे ऐबों को छुपाए हुए हैं, शुक्र कर वो तेरे ऐबों को छुपाए हुए हैं। लो मदीने की तजल्ली से लगाए हुए हैं। और एक झलक अपनी अपनी, एक झलक अपनी अपनी, एक झलक अपनी दिखा गुंबद खजरा के मकी, एक झलक अपनी दिखा गुंबद खजरा के मकी। और कुछ भी है दूर से दीदार को आए हुए हैं, कुछ भी है दूर से दीदार को आए हुए हैं। लो मदीने की तजल्ली से लगाए हुए हैं। दिल को हम मतलए अनवार बनाए हुए हैं। माशाल्लाह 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 माशाल्लाह। सदफ कितने साल की थी आप, क्या मतलब आपको पढ़ना शुरू किया था? मैं 4 से 5 साल की थी। मम्मा जाती थी महफिलों में, छोटे छोटे से थे तो उनके साथ जाना स्टार्ट किया था, तो देखते देखते बस पढ़ना स्टार्ट कर दिया। और प्रॉपर मतलब आपने पढ़ना कब स्टार्ट किया? प्रॉपर पढ़ना मुझे मैक्सिमम 5 से 6 साल हो गए प्रॉपर पढ़ते हुए। तो इसकी भी क्लासेस लेती हो, सीख रही हो आप? नहीं, खुद ही अल्लाह पाक ने माशाअल्लाह माशाअल्लाह माशाअल्लाह, ये तो बहुत अच्छी बात है। और ये हर किसी के पास जो है ना एक नहीं होता, ये भी एक कुछ लोग सीखते हैं। हाँ, सीखना पड़ता है। तो आप इसकी प्रैक्टिस करती हैं घर पर? नहीं, मैं सुनती हूँ, मतलब जैसे कोई नई नात आती है तो उसको सुनकर उनकी तर्ज अपने मतलब उतारने की कोशिश करती हूँ। तो इतना मतलब फ्लुएंटली और परफेक्ट आप पढ़ रही हैं, तो उसके लिए बिल्कुल भी प्रैक्टिस नहीं करती हैं? बिल्कुल भी नहीं। सिर्फ 1-2 दफ़ा मतलब लिखी नात, अच्छा। सुनी और किसी महफिल में जाके पढ़ी। अच्छा। पहली दफ़ा थोड़ी सी मिस्टेक होगी, मगर सेकंड दफ़ा बहुत अच्छी जाती है। सही। और याद करने में कितना टाइम लगता है आपको? मुझे याद करने में बस शेर लिखने होते हैं, बस देख देख के पढ़ लेती हूँ। अरे वाह माशाअल्लाह। एक दिन बस चाहिए होता है, एक दिन या 1-1.5 घंटा बस वो इंटरेस्ट के ऊपर होता है ना कि आपका इंटरेस्ट है, इस वजह से आपको याद भी हो जाता है। और आपको माशाअल्लाह से अल्लाह ने आवाज़ प्यारी अता की है, तो इस वजह से फिर सारी चीज़ें हो जाती हैं अल्लाह के हुक्म से माशाअल्लाह। कितने भाई बहन हैं? हम 4 भाई बहन हैं, 2 भाई हैं और 2 बहनें हैं माशाअल्लाह। तो सबसे बड़ी हैं आप? नहीं, सब में छोटी। सबसे छोटी है। तो आप पढ़ती हैं और भी पढ़ते हैं ना? मेरी सिस्टर पढ़ती हैं, तो अब उनकी शादी हो गई है। अच्छा, तो उन्होंने वाइंड अप कर दिया यहाँ से, मिलाद की तरफ से। सही। उनके हस्बैंड की तरफ से इजाज़त नहीं है। अच्छा जी। सही। कभी चले जाती हैं, अगर वो बोल देते हैं कि चली जाएँ तो वो चल लेती हैं, वरना मैं और मम्मा पढ़ते हैं। अरे वाह वाह। चलें यहाँ पे कॉल लेते हैं परवेज़ भाई से। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो भाउ? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह। तव्हांखे बि जुमा मुबारक। जी भाउ। जी अदी मां सच ॿुधाईंदुसि। ॿुधायो। मेरा आका हर बयावी चल वेड़े गरीब दे आवी आ करीम करम फरमावी मेरा मदनी अर्ज़ अघावी चल वेड़े गरीब दे आवी करीम करम फरमावी। माशाअल्लाह माशाअल्लाह वाह। Thank you. पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़। जी व्यूवर्स, त वक़्तु थियो आहे हिकिड़े ब्रेक जो, काॾे न वञिजो, असां जल्दी वापसि था अचूं। Welcome back viewers, ॿीहर तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियूं ऐं गाला मेरे देस का बिस्किट गाला ज़रूरु ट्राई कजो। उन सां गॾु Wheatable sugar free, no cholesterol ऐं फाइबर वारा बिस्किट्स आहिनि, इहे बि ज़रूरु ट्राई कजो। हिन वक़्तु असांखे जंहिं नात मां जॉइन कयो आहे उन्हनि जो नालो आहे सोनिया शफ़ीक, त मां उन्हनि खे बि welcome करणु चाहींदुमि। अस्सलाम वालेकुम सोनिया, कैसी हैं आप? वालेकुम अस्सलाम, अल्लाह का शुक्र है, ठीक है, खैरियत से हैं, तबीयत सही है? जी अल्लाह। और माशाल्लाह आपको देख के दोबारा से बहुत अच्छा लगा। और आज आप अकेली आई हैं, आपकी वो छोटी सी आपकी बेस्ट फ्रेंड स्टूडेंट कहाँ है? बस उनके पेपर्स अभी ख़त्म हुए हैं, सैटरडे को लास्ट पेपर था, तो उसके बाद उन्होंने बोला कि चलें थोड़ा गैप हो। सही सही, सही। बच्चों को होता है नहीं कि चलें पेपर्स ख़त्म हुए तो थोड़ा रिलैक्स फील करें। सही, चले उसको बोलिएगा कि किरण आपको याद कर रही थी और मुझे बिल्कुल याद है, क्योंकि उसकी माशाल्लाह जो उस दिन बातें थी, मैं बहुत इंस्पायर हुई छोटी सी बच्ची के लिए कि अपने उस्ताद को वो दोस्त मानती है। मैंने उनसे जब अभी प्रोग्राम हुआ था लास्ट टाइम, तो मैंने यही कहा कि मैं आपकी दोस्त हूँ, तो कह रही हाँ, तो क्या आप मेरी दोस्त नहीं है? ज़ाहिर उम्र कम है ना, तो फिर उसी हिसाब से बातें। बहुत अच्छी बात है, ऐसे अगर दोस्त अगर आपको वो कहती है तो इसमें कोई हर्ज नहीं है, और वो उसके लिए बहुत अच्छी बात है। जी कि भले बेशक आप उससे उम्र में बड़ी हो, लेकिन वो आपको अपना कुछ समझती है। ये एक एजाज़ की बात होती है। तो क्या सुना रही हैं आप सोनिया हमें आज? कलाम इंशाल्लाह पेश करूँगी। आमद का महीना है जी, तो उसी हवाले से कलाम पेश करूँगी। सल्ले अला नबीना सल्ले अला। صلي عليٰ شفيعنا صلي عليٰ محمد. नूरी महफ़िल पे चादर तनी नूर की, नूरी महफ़िल पे चादर तनी नूर की, नूर फैला हुआ आज की रात गए, नूर फैला हुआ आज की रात गए, चांदनी में गए डूबे हुए दो जहां, चांदनी में गए डूबे हुए दो जहां, कौन जलवा नुमा आज की रात गए, अर्श पर धूम गए फर्श पर धूम है, बदनसीबी है उसकी जो महरूम गए, फर्श पर धूम गए अर्श पर धूम है, बदनसीबी है उसकी जो महरूम गए, फिर ये आएगी शब किस को मालूम गए, फिर ये आएगी शब किस को मालूम गए, हम पे लुत्फ़ अता आज की रात गए, अब्र रहमत महफ़िल पे छाए हुए, आसमां से मलाइक आए हुए, खुद मोहम्मद गए तशरीफ लाए हुए, किस कदर जाफ़िदा आज की रात गए, चांदनी में गए डूबे हुए दो जहां, कौन जलवा नुमा आज की रात गए, वक्त लाए खुदा हम मदीने चले, लूटने रहमतों के खज़ीने चले, सबकी मंजिल की जानिब। सफ़ीने चले। सबकी मंज़िल की जानिब सफ़ीने चले। मेरी साईं दुआ आज की रात गए, चांदनी में गए डूबे हुए दो जगह। कौन जलवानुमा आज की रात गए। अल्लाह सुभान अल्लाह माशाअल्लाह। असां सां गॾु कॉल बि आहे शिकारपुर मां। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम साकिब अली मेमन। हेलो हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी भाउ केरु पियो ॻाल्हाए? मां शिकारपुर खां साकिब अली मेमन थो ॻाल्हायां। जी जी भाउ कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जा फज़ल ठीक ठाक। केरे ते? जी भाउ छा नात थो ॿुधाइण चाहियां ऐं नात ॿुधण बि चाहियां अदीअ जो। जी जी ॿुधायो। अलिफ अल्लाह चंबे दी बूटी मेरा मुर्शिद मन विच लाई नबिया असबाही या कुल बचाया। जी जी thank you भाउ thank you. सुभान अल्लाह पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़। जी तो सोनिया क्या चल रहा है आजकल लाइफ में? आजकल तो महफिलें हैं माशाल्लाह। जाहिर है कि रबी अव्वल है। हाँ। तो प्रोग्राम्स हैं। कितने प्रोग्राम्स हो जाते हैं पूरे मंथ में रबी अव्वल में? कभी ज़्यादा भी हो जाते हैं, कभी डेली बेसिस पे भी होते हैं। सही। लेकिन ये कि वीकेंड्स पे ज़्यादा होते हैं। वीकेंड्स पे ज़्यादा, फ्राइडे सैटरडे संडे। सही। तो एक वक्त में एक ही प्रोग्राम या दो दो तीन तीन करके आप टाइम दे देती हैं? क्यों असल में मसला ये होता है कि ज़ाहिर है आपको पता है जेंट्स हजरात के जो प्रोग्राम्स होते हैं उनमें उनकी एक एक घंटे की हाज़िरी होती है कुछ टाइम के लिए, मतलब डिफरेंट लोग आके पढ़ते हैं। लेकिन लेडीज़ में ये होता है कि पूरी मिलाद खुद ही पढ़नी होती है। बहुत कम ही जगह ऐसा होता है कि कुछ टाइम के लिए पढ़ना होता है। तो अगर पूरी मिलाद होती है तो फिर ये है कि दो होती हैं सही दिन में। सही। और अगर कम टाइम की हाज़िरी होती है तो फिर 2 से 3 भी हो जाती हैं। लेकिन मैक्सिमम ये होता है कि 2 होती हैं। 2 होती हैं वीकेंड्स पे लाज़मी। माशाल्लाह माशाल्लाह। और ये बाबरकत महीना भी है और आज जुम्मे का दिन भी है। बिल्कुल। तो ये बहुत मतलब मुबारक मौका है हम लोगों के लिए कि हम लोग अपने हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में नातें पढ़ें, दुरूद शरीफ पढ़ें और ये पूरा महीना ही हमें दुरूद शरीफ का विर्द करना चाहिए। दुरूद पाक तो वैसे ही एक ऐसी इबादत है कि अल्लाह ताला हुजूर की बारगाह में कबूल ही कबूल है। आमीन आमीन। हाँ। तो दुरूद पाक तो इंसान को वैसे भी पढ़ना ही चाहिए कि जब हम कब्र में, ज़ाहिर है हमें मर के जाना है, ज़ाहिर है, हाँ। तो कब्र में हम अकेले होंगे तो क्या पता दुरूद पाक की ही रोशनी हमारी कब्र को मुनव्वर कर दे। बिल्कुल। तो इस यकीन के साथ कि हुजूर शफाअत फरमाएंगे तो आका अलैहिस्सलातु वस्सलाम। और फिर दुरूद पाक ऐसा अमल है जो अल्लाह ताला खुद भी करता है। सही। अल्लाह पाक खुद दुरूद पाक भेजता है नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उसके मलाइका भेजते हैं। तो ईमान वालों को भी हुक्म दिया जा रहा है। तो अल्हम्दुलिल्लाह हम साहिब ईमान हैं, मुसलमान होने की हैसियत से, और फिर सबसे बढ़ के हुजूर की उम्मती हैं। तो हुजूर की उम्मत में होने का ये बहुत बड़ा हक है कि हम दुरूद पाक मुसलसल भेजते रहें। सही। आका अलैहिस्सलातु वस्सलाम। और दुरूद पाक के कुछ फ़ज़ाइल मैंने बहुत ज़्यादा देखे, लेकिन एक दुरूद पाक का मतलब फ़जीलत जो बेहद मैंने देखी कि अगर आपका कुछ खो जाए, आपसे मिस हो जाए, तो आप दुरूद पाक पढ़ के ढूंढें, इंशाल्लाह वो आपको ज़रूर याद आ जाएगा कि आपने कौन सी चीज़ कहाँ रखी है, या कोई काम हल ना हो रहा हो उसके लिए भी आप दुरूद पाक पढ़ें। माशाअल्लाह। तो जितने भी लोग हमें देख रहे हैं, मेरी उनसे रिक्वेस्ट है कि हुजूर के इस बाबरकत महीने में कुछ नहीं तो कम से कम 313 मरतबा तो दुरूद पाक लाजमी पढ़ें दिन में। सही। और फिर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उसमें पेश कीजिए बारगाह अक़दस में, क्योंकि हुजूर सल्लल्लाहु अलैहि, देखें हम दुनिया में रहते हैं तो हम किसी से पहचान बनाते हैं और हम उसके घर आना जाना करते हैं, तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो हमारे नबी हैं। हम अगर दुनिया में रह के उनसे पहचान बनाएंगे तो किस तरह बनाएंगे? ज़ाहिर है जो नात खां हैं वो तो नात के ज़रिए हुजूर की पहचान यानी बनाते हैं, हुजूर से उनसे एक राब्ता रहता है, उनकी बारगाह में नात पढ़ते हैं। लेकिन जो नात खां के अलावा आम लोग हैं वो किस तरह से हुजूर से अपने रिश्ता जोड़ें? तो अल्लाह ताला ने हम पे करम किया है कि हमें दुरूद जैसी नेमत अता फरमाई है कि हम दुरूद पाक पढ़ के हुजूर से अपना रिश्ता और स्ट्रॉन्ग कर सकते हैं। माशाअल्लाह। तो दुरूद पाक पढ़ना चाहिए और दुरूद पाक के बेहद फ़ज़ाइल हैं। अल्लाह ताला हम सबको दुरूद पाक हमेशा पढ़ने वालों। आमीन आमीन। असां सां गॾु कॉल बि आहे, फ़िज़ा आहे असां सां गॾु लाड़काणे खां कॉल। ओहो फ़िज़ा, तव्हांजी कॉल ड्रॉप थी वई आहे भेण, जेकॾहिं तव्हां ॿीहर कॉल करणु चाहियो था त बिल्कुलु कॉल कयो। और दूसरा मैंने एक चीज़ देखी है कि अच्छा आप मुझे ये बताओ, माशाल्लाह मेरा ख्याल आप दर्स वगैरह भी देती हैं? नहीं, मैं नात खां हूँ, असल में दर्स वालों के साथ बैठना है तो सुनती तो है ना। जी जी। बहुत सारी चीज़ों का आइडिया तो होता है ना इंसान को। तो मैं ये पूछना चाहती हूँ आपसे कि ये एक हमारे पास ट्रेंड हो गया है कि जब रबीउल अव्वल का महीना आता है तो आप सिर्फ उसी के अंदर आप मिलाद करवाते हैं, महफिलें करते हैं। ऐसा नहीं हो सकता कि आप पूरा साल भी आप महफिलें करो, मिलाद शरीफ करो? क्या ऐसा नहीं हो सकता? बिल्कुल ऐसा होना चाहिए, हो सकता है। असल में हमने अपने जहनों में कॉन्सेप्ट कर लिया है कि जिस माह मुबारक में हुजूर की आमद है उसमें ज़्यादा से ज़्यादा करें, लेकिन देखें हर महीना अल्लाह ताला को बहुत पसंद है। सही बात है, सब दिन उसके बनाए हुए हैं, हर रात उसने तख्लीक फरमाई है। तो उसे मतलब हम दुनिया में रह के अगर कोई चीज़ हम बनाते हैं तो हम उससे यूटिलाइज करते हैं उसको अपनी लाइफ में, और हमारी मतलब कंसंट्रेशन होती है कि ये चीज़ हमने बनाई है दुनियावी तौर पे, तो हमें उससे लगाव होता है। तो वो तो रब है, उसने तो एक एक चीज़ को तख्लीक फरमाया है, तो उसे क्यों नहीं मोहब्बत होगी हर दिन से हर रात से। तो ये इंसानों के बनाए हुए हैं कि ये फला महीना इस तरह का है, बस वो हमें आदत हो गई है ना अंग्रेजी महीनों, दिसंबर जनवरी फरवरी इस तरह उसी वो रूटीन पे हम लोग चल रहे होते हैं। हमने अपने इस्लामिक जो मंथ्स होते हैं वो हम भूल चुके हैं। जी। बस वो सिर्फ 2-3 पर्टिकुलर जो मंथ्स हमें याद होते हैं, जैसे वो रमज़ान हमें याद रहता है और मुहर्रम का महीना हमें याद होता है, ये रबीउल अव्वल का महीना याद होता है, और ईदें वगैरह जो आती हैं। वैसे तो हम लोग पूरे इंग्लिश कैलेंडर के ऊपर चल रहे होते हैं। ये जो चीज़ें होती हैं बड़ी मिसिंग हैं आजकल के दौर में। जैसे सफ़र का महीना कहते हैं लोग कि ये परेशानियों का माह मुबारक है, ऐसा जबकि ऐसा है नहीं। अल्लाह माफ़ करे, ऐसा कुछ भी नहीं होता। ये सिर्फ कहने वाली, दिमाग को भटकाने वाली बातें होती हैं। चलें, बहुत शुक्रिया सोनिया, आप आई और बहुत अच्छा लगा। लेकिन जाते जाते आपसे नात ज़रूर सुनेंगे। तब तक जो है मैं अपने नाजरीन से खुदाफिज़ कर लूँ। जी व्यूवर्स, त इंशाअल्लाह ज़िंदगी रही त तव्हां सां ॿीहर वरी मुलाक़ात कंदासीं। ऐं वेंदे वेंदे एतिरो चवणु चाहींदुसि त ख़ुदा जे वास्ते पंहिंजे माउ पीउ सां मुहबत कयो, उन्हनि जी इज़त कयो, ऐं उन्हनि खां सवाइ तव्हांजो कोई बि न आहे। तव्हांजी आख़िरत में जेकॾहिं तव्हांखे खपे थो त तव्हांजे लाइ उहो ई हिकिड़ो ज़रियो आहिनि। त अलाह साईं उन्हनि खे बि नेक हिदायत ॾे, जेका अहिड़ी औलाद भटकिजी थी वञे पई त उन्हनि खे बि नेक हिदायत ॾे, ऐं पंहिंजे माउ पीउ जी इज़त करणु सिखो। ऐं वेंदे वेंदे इहो बि चवणु चाहींदुसि त गाला, मेरे देस का बिस्किट गाला ज़रूरु ट्राई कजो। ऐं फाइबर बिस्किट्स आहिनि, वीटेबल, ऐं जेको आहे शुगर फ्री बिस्किट्स आहिनि, इहे बि ज़रूरु ट्राई कजो। मूंखे ॾींदा इजाज़त, अलाह हाफ़िज़। जी हुजूर के इल्म गैब के हवाले से मैं नात पेश करूँगी कि बहुत सारे लोगों का ये अकीदा है कि हुजूर बशर हैं, लेकिन बशर ज़रूर हैं, हम जैसे ज़रूर हैं, लेकिन अल्लाह ने उनको नूरी बशर बनाया है। बेशक। तो हुजूर को इल्म गैब बहुत पहले से है, तो उसी हवाले से शायर ने कलाम लिखा है, मैं पेश करूँगी। जो हो चुका है जो होगा हुजूर जानते हैं, तेरी अता से खुदाया हुजूर जानते हैं। बुला रहे नबी जाके इतना बोल उसे कि हुजूर के इल्म गैब का इल्म कैसे किया जाए। एक शख्स हुजूर की बारगाह में आया और वो काफिर था और आकर ये कहता है कि अगर अल्लाह ने आपको मौज़ात अता फरमाए हैं तो आप अपने सामने जो दरख्त देख रहे हैं इसे अपने पास बुलाएं। तो आका अलैहि सलाम मुस्कुराए और उस शख्स से ये फरमाया, ए शख्स, मैं उस दरख्त को नहीं बुलाता, तुम खुद उस दरख्त के पास जाओ और उस दरख्त से कहना, ए दरख्त, तुझे मोहम्मद रसूलुल्लाह ने बुलाया। तो वो ये शख्स कहने लगा कि एक बेजान चीज़ कैसे किसी का कहना मान सकती है, क्योंकि उसका मानना ये था कि हुजूर भी एक नॉर्मल इंसान की तरह है। लेकिन वो काफिर था, उस दरख्त के पास गया और जाकर उस दरख्त से कहता है कि ए दरख्त, तुझे मोहम्मद रसूलुल्लाह ने बुलाया, जैसे कि हुजूर ने फरमाया। तो जैसे ही उसने ये अल्फाज अदा किए, उसने खुद अपनी आंखों से देखा कि दरख्त दाएं हिला, बाएं हिला, ना सिर्फ हिला बल्कि अपनी जड़ों समेत हुजूर की खिदमत में आ गया। तो हुजूर किसको कहाँ से बुला रहे हैं और देखिए कैसे बेजान चीज हुजूर के कहने से चल रही है। शायर ने लिखा है, बुला रहे नबी जाके इतना बोल उसे, बुला रहे नबी जाके इतना बोल उसे, दरख्त कैसे चलेगा हुजूर जानते हैं, दरख्त कैसे चलेगा हुजूर जानते हैं, जो हो चुका है जो होगा हुजूर जानते हैं। और फिर एक शख्स हुजूर की खिदमत में हाजिर हुए, वो सहाबी थे। तो वो आका अलैहि सलाम से ही फरमाते हैं, या रसूलल्लाह, जब हशर का मैदान कायम होगा।